का हाल बा भाई लोग लखनऊ में फेयर फिल्म अवार्ड शो होखेला बा। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल। ई अवार्ड शो में पवन सिंह, खेसारी लाल आ अक्षरा सिंह तीनों आदमी जाता। तो आज हम तान लोग के ई वीडियो में बताए बनी कि आज केकर बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रेस, बेस्ट सिंगर के अवार्ड मिल सकता। सबसे पहले तू लोग जान लो कि अक्षरा सिंह जाता रही तो उनकर बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड धइल बा। ये बड़ी अच्छी बात कही आप। बच गइलन खेसारी लाल आ पवन सिंह। तो अब पवन सिंह के फैन के कहना में बा कि पवन सिंह के बेस्ट सिंगर और बेस्ट एक्टर के अवार्ड मिली। आ खेसारी लाल के फैन के कहना में बा कि खेसारी लाल के बेस्ट सिंगर और बेस्ट एक्टर के अवार्ड मिली। अब तू लोग जान लो कि पवन सिंह के मिली बेस्ट सिंगर के अवार्ड, अब खेसारी लाल के मिली बेस्ट एक्टर के अवार्ड। है कि पवन सिंह एक घड़ी बहुत ज्यादा हिट गाना देले बड़न आ खेसारी लाल बहुत ही हिट फिल्म देले बड़न। बात तो सही है। तो पवन सिंह के बेस्ट सिंगर आ खेसारी लाल के बेस्ट एक्टर के अवार्ड मिली। जितना आदमी बाटे ओकर कॉमेडी विलन का कहला उ सब के अवार्ड मिली। लेकिन पवन सिंह के बेस्ट सिंगर, खेसारी लाल के बेस्ट एक्टर, अक्षरा सिंह के बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड मिली। अब तू लोग उ पल के इंतजार करो लोग जब पवन सिंह आ खेसारी लाल दोनों आदमी एक साथ मिली लोग आ तब हुई अवार्ड शो में क्या होता है। ई जाने खातिर वीडियो के लाइक, चैनल के सब्सक्राइब करा लोग। टाटा बाय बाय।